प्यारे दर्शको, डुग्गर दे सपाही प्रोग्राम दे त्रीए अंकै च अज्ज दे साढ़े परौह्ने न अनिरुद्ध सिंह। अनिरुद्ध सिंह बचपन थमां गै समाज सेवा दे कम्मै च लग्गे दे न। गरीब, मजलूम, बीमार, बेसहारा लोकें कन्नै इं'दी मती हमदर्दी ऐ। समाज सेवा दे कम्में गी होर बी व्यवस्थित ते सोहगे ढंगै कन्नै करने लेई इ'नें श्री जगदेव सिंह चनोतर मैमोरियल चैरिटेबल ट्रस्ट दी स्थापना कीती। अनिरुद्ध जी समाज सेवक बी हैन ते समाज सुधारक बी। इक पास्सै जित्थै एह् अपने ट्रस्ट राहें गरीब बीमारें दे इलाज करांदे न, गरीब कुड़ियें दे ब्याह् करांदे न, उत्थें गै दूए पास्सै एह् लोकें गी अंधविश्वास, जात-पात, दाज प्रथा, बाल ब्याह्, नशा जनेहियें कुरीतें ते बुराइयें कोला मुक्त होने आस्तै जागरूक बी करदे न। कोरोना काल च इ'नें अपने ट्रस्ट राहें इक राशन बैंक दी स्थापना कीती, जित्थें सक्षम लोक यथाशक्ति राशन दान करदे न ते ट्रस्ट उस राशन गी जरूरतमंद लोकें तक पुजांदा ऐ। हून तक्कर एह् सैकड़े गरीब परिवारें कोल राशन पुजाई चुके दे न ते निरंतर इस कम्मै च लग्गे दे न। आओ, हून गल्लबात करचै जगदेव सिंह चनोतर मैमोरियल चैरिटेबल ट्रस्ट दे संस्थापक, प्रखर वक्ता, समाज सुधारक ते समाज सेवक अनिरुद्ध सिंह हुंदे कन्नै। प्यारे दर्शको, डुग्गर दे सारे दर्शकें गी नमस्कार। अज्ज साढ़े कन्नै इक बहुत ही महान शख्सियत, जेह्ड़े समाज सेवक दे तौर उप्पर बी जाने जंदे न, समाज सुधारक दे तौर उप्पर बी जाने जंदे न, श्री जगदेव सिंह मैमोरियल चैरिटेबल ट्रस्ट दे संस्थापक ट्रस्टी अनिरुद्ध सिंह। और में होर केह्-केह् इं'दा परिचय देआं, जि'यां-जि'यां साढ़ी गल्लबात अग्गें बधदी जाग, तो अपना डोगरी चैनल दी जेह्ड़ी श्रृंखला चलै करदी ऐ डुग्गर दे सपाही, ओह्दे त्रीए अंक च अनिरुद्ध हुंदा मता-मता स्वागत ऐ। अनिरुद्ध जी, थुआढ़ा अपना डोगरी चैनल उप्पर स्वागत ऐ। जय श्री राम दविंदर जी, शुक्रिया तुं'दा मता-मता असेंगी इस चैनल उप्पर साद्दा देने वास्तै। ते शख्सियत ते कोई बड़ी बड्डी निं ऐ, अस आम मनुक्ख आं, जि'यां धरती पर बाकी मनुक्ख आं, इ'यां उं'दा आह्ला लेखा अस बी हैं इक। अनिरुद्ध जी, बचपन थमां गै थुआढ़ा रुझान जेह्ड़ा ऐ, ओह् समाज सेवा आह्ले पासै रेहा। और बचपन साढ़ी जिंदगी दा सारा कोला इक सुनैह्री हिस्सा बी होंदा ऐ। ते थोह्ड़ा अपने बारे च दस्सो, क्योंकि साढ़े दर्शक जानना चांह्दे न, जन्म कुत्थै होआ ते बचपन कि'यां-कि'यां बीतेआ। थोह्ड़ी जेही झलक असेंगी दस्सो फ्लैशबैक च जाइयै। दविंदर जी, बचपन दे बारे च जन्म पुगत्रेहान होआ। पुगत्रेहान रामनगर तसीलै दा इक ग्रां ऐ, पंचायत ऐ हून। पैह्लें एह् बड़ी बड्डी पंचायत होंदी ही। जिस बेल्लै साढ़ा जन्म होआ तां उस बेल्लै पुगत्रेहान, पंजग्राई, झनूनता, सेर मंझला, एह् सारियां चारै पंचायतां लाइयै इक पंचायत होंदी ही। तां पुगत्रेहान झनूनता, उत्थै साढ़ा जन्म होआ ते बचपन दी शिक्षा बी उत्थै गै होई। पंजमीं तक पुगत्रेहान प्राइमरी स्कूल पुगत्रेहान जेह्ड़ा ऐ, ओह्दे च गौरमेंट प्राइमरी स्कूल पुगत्रेहान च साढ़ी शिक्षा होई। ते पंजमीं दे पेपर जेह्ड़े अस देने गी नगरोटा हाई स्कूल जंदे रेह्। ते ठीक ऐ, बचपन सैटिस्फाइड आं लाइफ कोला, बचपन बी ठीक निकलेआ, जवानी बी ठीक निकली। हून अधेड़ उम्र उप्पर पुज्जी ते हून इसलै 77 दा जन्म ऐ, लाई लैओ स्हाब, त्रै ते किन्ने होए, 44। ते इस बेल्लै तक सैटिस्फाइड हर स्हाबै कन्नै, कोई भगवान कन्नै कोई शिकवा निं ऐ। बड़े मस्त रेह्। अपनी फैमिली च, चाहे दादा दादी दी गल्ल करचै जां ताए चाचे दी, सारें दी, अपनी फैमिली च तुस सारें कोला ज्यादा कोह्दे कोला प्रभावित होए? दिक्खो, सारें कोला ज्यादा में अपने पिता जी कोला गै प्रभावित होए दा। ते पिता जी दे राहें दादा जी दियां जेह्ड़ियां गल्लां साढ़े पिता जी सनांदे हे, तां उं'दा बी खासा असर साढ़े उप्पर रेहा, क्योंकि बचपन कोला पिता जी कन्नै रेह् और पिता जी ने असेंगी चंडेआ, जि'यां निहालियै लोहा चंडदे ना, इस स्हाबै चंडेआ ते प्रभावित होना गै हा, नेईं होंदे तां जबरदस्ती बी करदे हे। तो इस गल्ला बाकी परिवार साढ़ा बड़ी लंबी हिस्ट्री ऐ, जेह्दे च वजीर रामदास जी झनूनतै जि'यां ड्योढी ही, वजीर रामदास जी साढ़े बजुर्ग हे। ओह्दे बाद साढ़े दादा जी, मतलब जेह्ड़े लास्ट बीरबल होर, बीरबल दादा जी दे पिता जी सिंघू नांऽ हा उं'दा, सिंघू हुंदे पिता जी नारायणू। साढ़े दादा जी जेह्ड़े हे, बड़े बड्डे देशभक्त हे, राष्ट्रभक्त हे, और उ'नें प्रजा परिषद दी जेह्ड़ी एजिटेशन होई ना, प्री-53, ओह्दे च उं'दा बड़ा सक्रिय भूमिका रेही और बड़े बड्डे समाज सुधारक हे। कम्म उं'दा छोटा जिमींदारी गै हा, इ'यां घराट हा, घराट चलांदे हे, चक्की चलांदे हे, घराट, आटे पानियै नै फिरने आह्ली चक्की। लेकिन समाज सुधारक बड़े चोटी दे हे। जदूं कूह् नालै बड़ी बड्डी एजिटेशन होई और विद्रोह होआ, जो श्यामा प्रसाद मुखर्जी जी दी जदूं डैथ होई, तां उस बेल्लै ओह् कूह् नाला आह्ला जेह्ड़ा पुल बगैरा जलाई ओड़ेआ हा, विद्रोह होआ हा पूरे देश च, ओह्दे च साढ़े दादा जी दी बड़ी सक्रिय भूमिका रेह्दी। ते ओह्दे बाद साढ़े पिता जी समाज सेवक रेह्। साढ़े पिता जी ने राजनीति च कोई सक्रिय भूमिका नहीं अदा कीती दी ऐ, कोई इलैक्शन बगैरा नहीं लड़ी, लेकिन राजनेता बड़े चोटी दे रेह् और कंट्रैक्ट, ठेकेदारी उं'दा प्रोफेशन रेहा। पैह्लें जवानी च उ'नें ठेकेदारी बी बड़ी टॉप दी कीती। उस बेल्लै 1977 दा मेरा जन्म ऐ, ते 70 कोला लेइयै 76, 77, 78, 79 तक उं'दी ठेकेदारी बड़ी टॉप दी। तो साढ़ा जन्म 77 च जिस बेल्लै पुत्तरेआन होआ, तां अस ठीक हे, कोई ना गरीब हे ते ना बड़े अमीर हे, लेकिन मस्त हे। पंडां पेड़ू दाने कन्नै भरे दे गै रौंह्दे हे। तो एह् अनिरुद्ध होरें थोह्ड़ा जेहा अपनी फैमिली जेह्ड़ी बैकग्राउंड ऐ, अपने दादा जी दे बारे च दस्सेआ। दादी हुंदे बारे च निं तुसें किश दस्सेआ ऐ, ओह् बी थोह्ड़ा अगर है तां दस्सी ओड़ो, फ्ही क्योंकि असें अग्गें बधी जाना। जी, दादी जी, दिक्खो, दादा जी, मेरे दादा जी दी जेह्ड़ी डैथ 1962 च होई, 50 दा मेरे पिता जी दा जन्म, मेरे पिता जी दा जन्म 50 दा हा, 1950 दा, ते 62 च दादा जी दी डैथ होई, पिता जी उसलै 12 सालें दे हे। ते ओह्दे बाद पिता जी जेह्ड़ियां असेंगी दादा जी दे बारे ते पिता जी ने गै सनाए दा, लेकिन दादी जी कन्नै में, जेह्ड़े मेरे संस्कार बचपन दे जेह्ड़े न, में दादी जी कन्नै गै रौंह्दा हा, उं'दे कन्नै गै सौंदा हा। ते उं'दे गै, मतलब, लगभग पंजमीं तक दादी जी कन्नै गै रेह्दा। और मेरी दादी जी बड़ी धार्मिक प्रवृत्ति दी औरत हियां। और उं'दे मायके जेह्ड़े हे, ओह् तुस गै हे, भड़केआल परिवार हा। और भड़केआल परिवार इक विद्वान परिवार, मतलब, शुरू दा गिनेआ जंदा हा साढ़ी डोगरा सोसाइटी च, साढ़े रामनगर च, जेह्ड़ा भड़केआल परिवार हा, बड़ा विद्वान और पोइट्री दे बड़े मास्टर हे, समाज सेवक बड़े अच्छे हे। उं'दे जेह्ड़े मेरी दादी जी दे मायके आह्ले, दादी जी दे ननैलिये एह् हे, बरमीन हे, ममेत्रे। तो एह् जेह्ड़े परिवार हे पिच्छुआं जेह्ड़े जुड़दे आ दे, बड़े अच्छे लोक हे, बड़े इंटलैक्चुअल, उस बेल्ले दे बड़े मन्ने परमन्नी दियां हस्तियां हियां। तो दादी जी दा मेन एह् हा कि दादी जी बड़ियां डिसिप्लिन्ड वुमैन हियां, और में समझना कि साढ़ा परिवार च अस लोक जेह्ड़े बी थोह्ड़े बहुत कोई इ'यां निकले दे, कोई बड़े ज्यादा निं कोई पुज्जी दे आं अस, बड़ी बड़ी स्ट्रगल लोकें कीती दी, बड़ी बड़ी स्ट्रगल करा दे लोक, बड़ी बड़ी दूर गेदे देश च, इंटरनेशनल लेवल उप्पर लोक बड़े गेदे, लेकिन साढ़ा परिवार जित्थै तक पुज्जे दा, में मन्नना कि ओह्दे पिच्छें साढ़ी दादी जी दा बड़ा मेन अहम रोल रेह्दा। खासकर सवेरे उट्ठना, पूजा पाठी, धूफ ध्यान, शामी दी आरती, सवेरे दी आरती, मतलब सारे धार्मिक ग्रंथ। हालांकि स्कूली पढ़ाई उ'नें नेईं कीती दी, लेकिन गीता, महाभारत, रामायण, जिन्नियां बी कताबां धार्मिक ग्रंथ हैगियां, सारें दी जानकारी। और फ्ही बाद च उं'दी सोच जिस बेल्लै कमजोर होई, तां ओह् असेंगी जागतें गी कश बठाना, फ्ही उं'दे कशा आरती पढ़ानी, कताबां पढ़ानियां, महाभारत दियां क्हानियां, सुख सागर, रामायण जां बाकी जिन्नियां बी धार्मिक कताबां हियां, ओह् संस्कार जेह्ड़े परिवार च आए, ओह् साढ़ी दादी जी दे दित्ते। दिक्खो, अजकल ऐसा ऐ कि बच्चे जेह्ड़े न, ओह् अपने नाना नानी, दादी, दादा दादी कोला थोह्ड़े दूर होई दे। एह् बी इक वजह ऐ कि अजकल असेंगी बच्चें च ओह् संस्कार नेईं लभदे जेह्के साढ़े जमाने च दित्ते जंदे हे। तो तुसें विस्तार कन्नै ओह्दे पर रोशनी पाई। और साढ़े कन्नै थुआढ़े किश साथी जुड़ी चुके दे न। किश किश कमेंट्स में लैगा। जि'यां विजय सिंह होर साढ़े कन्नै जुड़े दे न। विजय सिंह होर तुसें गी गुड इवनिंग आखा करदे न, चन्न बंदना आखा करदे न। राम राम, राम राम जी, राम राम, गुड इवनिंग, राम राम। हां, एह् आखा के बड़ी अच्छी इ'नें गल्ल लिखी दी कि कोई भी बड़ा नहीं होता, ओनली हार्ड वर्क और स्टडी एंड थुआढ़ी पेरेंट्स दी सपोर्ट जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें अच्छा बनांदी ऐ। और इक इ'नें होर लिखा कि बहुत अच्छा लगा सर, लाइव आना। अच्छा, तो एह् काफी राकेश होर साढ़े कन्नै जुड़े दे न, इं'दा बी कमेंट आवा दा ऐ, तुसें आखा दे न, "प्राउड ऑफ यू अनिरुद्ध जी।" तो अनिरुद्ध हुंदे कन्नै अस गल्लबात दा सिलसिला हून थोह्ड़ा अग्गें बधाने आं। एह् जेह्ड़ी समाज सेवा दी थुआढ़े भावना आई, क्योंकि अस दिखदे रौह्ने आं, कुतै कोई बमार होई जंदा, तुस हॉस्पिटल सारें कोला अग्गें पुज्जे दे होंदे, कोई गरीब ऐ, जेह्ड़ा अपना इलाज नेईं कराई सकदा, बड़ियें जगहें तुस बड़े मैंह्गे मैंह्गे इलाज बी लोकें गी लक्खां रपेऽ लाइयै जेह्ड़े ओह् तुस करवाने च तुसें कामयाबी हासल कीती। एह् और कन्नै तुस इक मुलाजम बी ओ, कन्नै ओह् बी थुआढ़ा उ'ऐ डिपार्टमेंट ऐ, ग्रामीण विकास गै, ते ओह्दे च बी तुस ग्रामीण लोकें कन्नै जेह्ड़ा ऐ उत्थै कम्म करदे। एह् अनिरुद्ध सिंह होर इन्ना किश कि'यां मैनेज करी लैंदे, एह्दे उप्पर थोह्ड़ा असेंगी मार्गदर्शन करो। दविंदर जी, बेसिकली बचपन कोला, में तुसेंगी पैह्लें आखेआ कि साढ़ी जेह्ड़ी चंडाई होई दी, चंडाई होंदी ना इ'यां, रॉ आयरन होंदा, इ'यां मतलब लोहे दा होंदा, ते उसी ओह् निहाली होंदी ग्रां च, पक्खा लगदा, ओह् लोहे ओह्दे च, कोलें च उसी गर्म करियै लोहे दी ओह्दी चंडाई होंदी। इस स्हाब कन्नै साढ़े पिता जी जेह्ड़े बड़े सख्त सुभाऽ दे हे। मिगी चेता ऐ अजें बी कि कोई चौथी क्लास च अ'ऊं पढ़दा हा, कोई 10 साल मेरी उम्र ही। 10 साल दी उम्र च केह् पुगतरेआन पानी नहा होंदा, तां पानी लैने गी अस जंदे होंदे हे। इक इ'यां लगभग तुस आखगे 90 डिग्री, अजें बी भ्रां, उस जगह दा नांऽ ऐ भ्रां। ते भ्रां असें जाना पानी लैने गी, ते ओह् इ'यां 90 डिग्री च ओह् उसी कटाई करियै ना ओह्दियां पौड़ियां कड्ढी दियां हां, ते ओह् पौड़ियां उप्परें जाना, थल्लै जाइयै पानी, फ्ही ओह् नाड़ुए दा पानी भरना नालै बिच जाइयै, ते फ्ही बापस औना। ते पिता जी उ'नें दिनें केह् कीता कि उस बेल्लै मेरे ख्याल च डिस्ट्रिक्ट च, 77 दा, 87 दी गल्ल ऐ, मिगी उ'नें त्यार कीता उस बेल्लै। असेंगी बड़ा पता हा, चौथी पढ़दा बच्चा, ते ओह् बी ग्रां दे स्कूल, सरकारी स्कूल, प्राइमरी स्कूल। उ'नें इक पानी दी बोतल, खाल्ली बोतल लैती ते मिगी 2-3 दिन प्रैक्टिस करांदे रेह्। ओह् बोतल लैनी, फ्ही ओह् टेबल उप्पर रक्खनी कि तू ऐसे बोल, इ'यां बोलना, तो एह् बोतल रक्खनी, तो आखना, "डीसी साहब, मैं बुगतरियान का रहने वाला हूँ और हमारे गांव के लोग ये पानी पीते हैं, आप भी ये पानी पिएंगे।" तो उस बेल्लै ओह् प्रैक्टिस उ'नें मिगी कराई, क्योंकि हिंदी दे त्रै चार शब्द हे, उ'नें मिगी, त्रै चार शब्द सिक्खने च बी मिगी बड़ी परेशानी आई, क्योंकि डोगरी गै ही ग्रां च उसलै भाशा, स्कूलें च बी इन्नी हिंदी नहीं बोलना औंदी असेंगी। ते ओह् अल्टीमेटली उ'नें 3-4 दिनें बाद केह् कीता, पूरे स्कूलै दे जेह्ड़े 20-22 बच्चे हे, ओह् सारे बच्चे लैते उ'नें, मिगी उं'दा लीडर बनाया। ते डीसी दफ्तर उधमपुर लेई आए। उ'नें दिनें खूह् नाले दा बस चलदी होंदी ही, पुगतरेआने दा पैदल बच्चे लैते डैडी, सवेरे 6 बजे सारें गी ठुआले दा, बर्दियां लोआ दियां, ते खूह् नाला बस्सै बुहाले ते पजाई ओड़े डीसी दफ्तर उधमपुर। ते उधमपुर डीसी दफ्तर पूरा डीसी दे अग्गें बी लेता। मिगी आखेआ कि कुछ बच्चे, डीसी गी आखेआ, "कुछ बच्चे बुगतरेआन के आए हुए हैं, बुगतरेआन प्राइमरी स्कूल के, कुछ करेंगे।" तो बस फिर ओह् जेह्ड़ी मिगी उ'नें ट्रेनिंग दित्ती दी ही, में सिद्धा डीसी दे अग्गें चली गेआ, ओह्दे टेबल पर पूरे इ'यां हत्थ मारियै पूरा टेबल पर कि "डीसी साहब, हम ये पानी पीते हैं बुगतरेआन के लोग और आप भी ये पानी पिएंगे।" ते उस बोतलै च ओह् चोइये दा सड़े दा पानी, सवाड़, ओह् पूरा किट्ठा कीते दा उस बोतलै च जेह्ड़ा पानी, ओह् घरा गै आंदे दा बुगतरेआना गै। तो ओह्दा इन्ना इंपैक्ट होआ उस चीज दा कि मतलब चंद म्हीने दे अंदर ना, पानी दी पाइपलाइन घोलडी दे उप्पर फरो जगह पेई, फरो, उत्थां पाइपलाइन लग्गी और पुगतरेआन उस बेल्लै गै, समझी लैओ तुस, अजें बी लोकें ग्रां नलके निं हैन, लेकिन पुगतरेआन 87 च गै इक दो वार्ड च नलके निं हैन, लेकिन 87 च गै पानियै दी लाइन जेह्ड़ी ही पुगतरेआन बिछी ही उस बेल्लै, सारै पानी लगी पेआ पुज्जना। ते बाकी होर निक्कियां निक्कियां घटनां, क्लोजर इक लाया असें पुगतरेआन बड़ा बड्डा, ओह् बी 86-87 दी गल्ल ऐ। ते उस बेल्लै असें आपूं, मतलब, उ'नें आखेआ, "बच्चे काम करेंगे, क्यों नहीं करेंगे, ये पेड़ खुद लगाएंगे बच्चे।" तो उसलै बीडीओ शायद केशव राम हे, पंचायत सैक्रेटरी उत्थें बिशन होर हे मेरे ख्याल च उस बेल्लै, बिशन दास होर इत्थें दे अत्रेहान दे। ते ओह् साढ़े कोला उ'नें कम्म कराया, मतलब, पुगतरेहान दे होर बड़े बच्चे हे, रवि लाल होर मास्टर न अजकल, संजीव होर न, होर बड़े अस बच्चे जेह्ड़े बी पंजमीं चौथी दे बच्चे हे, असें कम्म कीता उत्थै क्लोजरै च, गत्त कड्ढे, गत्त कड्ढे। और अज्ज ओह् क्लोजर तुस दिक्खेओ, पुगतरेहान ओह्, इत्थै कथीले दे रोआर पार क्लोजर ऐ, कमलू राम उं'दे ढेर, ओह् जगह ऐ कोई 100 कनाल कोला बद्ध जगह होनी, लेकिन अज्ज बी ओह् क्लोजर मतलब फर्स्ट क्लास क्लोजर, इक कामयाब क्लोजर ऐ। ते उस बेल्लै असें प्लांटेशन ड्राइव, मतलब साढ़े पिता जी ने साढ़े कोला एडी बड्डी प्लांटेशन ड्राइव कराई कि ओह् मतलब सैकड़ें दी तादाद च बूह्टे जेह्ड़े साढ़े कोला प्लांट कराए, उ'नें आपें लोआए। हालांकि ध्याड़ी बी दित्ती, फ्ही 7 रपेऽ ध्याड़ी थ्होई ही। मेरियां पता निं 7.5 ध्याड़ियां लग्गियां, सत्तो सत्ता 49, 52, 52.5 रपेऽ जेह्ड़े बने, ओह् पैसे बी दित्ते बच्चें गी उ'नें। लेकिन उ'नें बच्चें गी एह् सबक जरूर दित्ता कि बूह्टे लाने चाहिदे। ते बड़ियां निक्कियां निक्कियां गल्लां, बचपन कोला गै में तुसेंगी आखां कि एह् जेह्ड़ियां चीजां, दविंदर जी, एह् कोई मनघड़त निं होंदियां हैन, ना गै बनाइयां जंदियां। एह् बचपन कोला गै, जि'यां मतलब हून मिगी निं पता ऐ कि एह् केह् ऐ, अस करा ने आं, केह् करा ने आं, क्योंकि स्ट्रगल ते हर आदमी करा दा ना। जेह्ड़ा आदमी दुनिया च आए दा, पशु पक्षी बी स्ट्रगल करा दे, इंसान ते स्ट्रगल करा दे गै करा दे। हून कोई दिक्खो, में तुसेंगी आखा ना, उ'ऐ गल्ल लग्गी दी, कोई 100 रपेआ ध्याड़ी लैने आस्तै स्ट्रगल करा दा, कोई अपाहिज ऐ, उसी ओह् बाहीं थल्लै ओह् जेह्ड़ियां लैनियां होंदियां बसाखियां, ओह्दे बास्तै स्ट्रगल करा दा, कोई साइकिल बास्तै, कोई स्कूटर बास्तै, कुसै कोल स्कूटर आई दा होई सकदा, कार आस्तै स्ट्रगल, सैकंड हैंड कार आस्तै स्ट्रगल, कोई बड्डी मर्सिडीज आस्तै स्ट्रगल करा दा, कोई मर्सिडीज उप्परा हैलीकाप्टर उप्पर जाने दी स्ट्रगल करा दा। मतलब स्ट्रगल दे अलग-अलग पहलू न, लेकिन स्ट्रगल हर इक आदमी करा दा अपनी-अपनी जगह, कोई घट्ट निं ऐ। बाकी समाज सेवा च बी हर आदमी कम्म करा दा, कोई आदमी निक्की सेवा करा दा, कोई बड्डी सेवा करा दा, कोई पैसे लेइयै सेवा देआ दा, कोई थोह्ड़े पैसे लेइयै करा दा, कोई बड़े पैसे लेइयै, कोई बिल्कुल पैसे लेइयै सेवा करा दा, कोई पैसे लेइयै बी सेवा नेईं करा दे। ऐसे बी हैन। थोह्ड़े बहुत ऐसे बी हैन। अनिरुद्ध जी, तुसें भाव ऐ। बहुत अच्छे ढंगै कन्नै, बहुत प्रेरणादायी तुसें गल्लां कीतियां और गल्लें-गल्लें च गै तुसें हर चीज दा इशारा करी ओड़ेआ। और थुआढ़े कोला असें समझे कि सारें कोला बड्डा गुरु अपना जेह्ड़ा ऐ, अपने पेरेंट्स होंदे जां जेह्ड़े अपने बजुर्ग न, ओह् होंदे। तुसें सारें कोला पैह्लें, क्योंकि समझांदे ते सारे ही न पेरेंट्स, पर उं'दी सुनदा कोई-कोई। तो तुसें ओह् सुनी और तुसें विरासत च मिली एह् चीज जेह्ड़ी समाज सेवा ऐ। और दिक्खो, अपने अंदर कोई जज्बा होऐ, अगर कोई बंदा असेंगी सड़क च लभदा, एक्सीडेंट होई दा ओह्दा, जां कोई बमार ऐ साढ़े म्हल्ले च, कोई साढ़े आंढ-गुआंढ बिच कुसै गी उ'ऐ देहा प्रॉब्लम बनी चुकी दी ऐ, ते अजकल मैक्सिमम इंसान दिक्खने च एह् औंदा कि ओह् सोचदे, "छोड़ यार, असें केह् लैना, असें इस पचड़े च पेइयै केह् लैना।" लेकिन तुसेंगी, असें बड़ी बारी इस चीज दिक्खी कि तुस अग्गें होइयै उस चीज गी सांभदे और ओह्दे कन्नै तुस अग्गें बधदे और उसी तोड़ चाढ़ने दी पूरी कोशिश करदे कि उस इंसान दा जेह्ड़ा मसला किसे ना किसे तरीके कन्नै हल होऐ। एह् संवेदनशीलता, एह् प्यार, एह् सखाइयै निं सिखदा। एह् थुआढ़े अंदर जेह्ड़ा ऐ, एह् प्रेम ह्यूमैनिटी आस्तै, मानवता आस्तै थुआढ़े अंदर जेह्ड़ा प्यार ऐ, एह्दा सोर्स केह् ऐ, एह्दा स्रोत केह् ऐ? एह्दा सोर्स इंसानियत ऐ, दविंदर जी। पिछले दिनें तुसें आखा ना कि इक जानवर ना, जानवर इ'यां, मतलब, पिछले दिन अस जगानू हे ते उत्थै इक इ'यां कोई कार्यक्रम गै हा, ओह्दे च हे ते ओह् फुटबाल खेलने आह्ले नैट लग्गे दे हे उत्थै, ते इक, नेईं, वालीबाल आह्ला नैट हा, ते ओह् पता निं खिल्लरे दा हा नैट, ते इक निक्का जेहा बंदर दा बच्चा उस नैट दे बिच ट्रैप होई गेआ, नैट दे बिच ट्रैप होई गेआ। ज्हारां दी तादाद च बंदर असें दिक्खेआ ग्राउंडै च, दविंदर जी। असें सोचेआ पता निं केह् बवाल होई गेआ, ना उसी अस बंदरै दे बच्चे गी उत्थां कड्ढी सकचै नैट चा, क्योंकि ओह् इस स्हाबै फसी दा हा ओह्दे च। और बंदर इन्ने, पूरी ग्राउंडै च बंदर गै बंदर होई गे कि उसी बच्चे गी, लेकिन अस छड़काने दी कोशिश करा दे हे, मतलब साढ़े साथी जेह्ड़े हे, और उसी बंदर गी छड़काया, फिर जाइयै ओह् बंदर सारे चली गे। आखने दा मतलब ऐ कि कोई बी जानवर ऐ, कोई बी एनिमल ऐ, मनुक्ख जेह्ड़ा ऐ, इंसान जेह्ड़ा ऐ, ओह् सोशल एनिमल ऐ, इसी समाजिक प्राणी आखेआ गेआ। लेकिन बाकी जेह्ड़े जानवर न, जि'यां कुत्ते न, बिल्ले न, चिड़ियां न, जिसलै इक चिड़ी, इत्थै दिक्खेआ कल परसों, उसी चिड़ी गी शायद कोई थोह्ड़ा जेहा जख्म होई दा हा, सारियां चिड़ियां चैं, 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 चैं ओह्दे अग्गें पिच्छें होइयां, ओह्दी सहायता करने आस्तै। जां बाकी चैनल उप्पर अस दिक्खने आं कि इक जानवर गी कोई परेशानी आंदी तां सारे जानवर जेह्ड़े कट्ठे होइयै नुहाड़ी मदद करदे। ते इ'यां गै समाज च एह् ऐ कि जि'यां साढ़ी पढ़ाई पुगतरेआन होई, साढ़े पिता जी ने असेंगी पुगतरेआना कड्ढी ओड़ेआ पंजमीं च, पंजमीं च उत्थां कड्ढेआ कि में बच्चे अपने किश बनाने न। तां उं'दी पिता जी दी मेन एह् ही कि इसी में आर्मी च भेजना ऐ, लेफ्टिनेंट भेजना जां एनडीए कराना किसै तरीके नै। तां उ'नें कोशिश कीती, सैनिक स्कूल भेजेआ, लेकिन इक बेस जेह्ड़ा हा ओह् कमजोर हा। प्राइमरी स्कूल पुगतरेहान दा बेस हा, ते सैनिक स्कूल अस सर्वाइव नेईं करी सके, सैनिक स्कूल च नेईं अस कामयाब होए, असेंगी छोड़ना पेआ। एपीएस उ'नें कोशिश कीती एडमिशन दी, ओह्दे बाद पढ़ाई लखाई दूएं स्कूलें च होई, ओह् तुसेंगी बाद च सनाना। लेकिन इस सफर दे अनुज जी, थुआढ़ी थोह्ड़ी जेही, माफ करेओ, थोह्ड़ी गल्ल में बिच कट्टी ओड़ी। साढ़े कन्नै किश इसलै कोई 40 दे करीब करीब दर्शक जेह्ड़े जुड़े दे न, और उं'दे कमेंट्स लैना बी जरूरी होई जंदा, नेईं तां किश जेह्ड़े साथी न, थुआढ़े फैंस न, जां तुसें जेह्ड़ा अच्छा समझदे, थुआढ़ा मैसेज, उं'दा मैसेज थुआढ़े तक नेईं पुज्जै ते नाराजगी बी होई सकदी। ते थोह्ड़ा में कमेंट्स तुसें दस्सी ओड़ना, फिर तुस उं'दा जवाब देओ। विजय सिंह होर तुसें लिखा दे न, "प्राउड ऑफ यू।" इ'नें मेरा बी नांऽ बिच लेई लैते दा ऐ। अशोक अंबर होर साढ़े कन्नै जुड़े दे न, इक एह् बड़े अच्छे राइटर ने। बहुत अच्छा लग्गा इस महान शख्सियत कन्नै मलाटी करियै, कन्नै इं'दे कम्म दिक्खियै। तो में सारे कमेंट ते निं पढ़ी सकगा, मिगी ओह्दे आस्तै माफ करेओ, लेकिन में नांऽ सारें दे लेई लैना कि साढ़े कन्नै राजेश कुमार जी, गोपाल सिंह मलटियाल जी, द्वारका भगत जी, साढ़े कन्नै राकेश पठानिया जी, एह्, और रेणु हेमराज डोगरा, एह् तुसें, "आप हमारे प्रेरणा हो वीर जी", एह् थुआढ़ी निक्की भैन दा कमेंट ऐ, एह् मेरी बी निक्की भैन न। स्वतंत्र कलश होर तुसें करा दे न। एह् इक कमेंट आया जी तुसें, राकेश थप्पा शर्मा, "अनिरुद्ध सिंह जी 10 कला संपूर्ण, 16 कला संपूर्ण है और इसलिए ये बीएलडब्ल्यूएस एसोसिएशन के लिए भगवान कृष्ण का रोल अदा करते हैं।" अच्छा, एह् में इ'यां बी सवाल तुसेंगी पुच्छना हा कि मिगी एह् पता लग्गेआ कि इक ऑल इंडिया लेवल दा, क्योंकि समाज सेवा दे कन्नै कन्नै तुस ट्रेड यूनियन बी चलांदे ओ, एम्प्लाइज दे हक आस्तै बी केई बार गल्लबात करदे ओ। और मिगी इक पता लग्गेआ, पिच्छे जानकारी मिली ही कि कोई ऑल इंडिया दी एसोसिएशन कोई ऐ इक, और उ'नें तुसेंगी सैक्रेटरी चुनेआ पूरे ऑल इंडिया लेवल उप्पर। थोह्ड़ी ओह् बी क्हानी साढ़े कन्नै सांझा करी ओड़ो, और ओह्दे च तुसें केह् केह् कम्म करना पौंदा, ओह् बी थोह्ड़ा असेंगी दस्सी ओड़ो। दिक्खो दविंदर जी, पंचायती राज सिस्टम जेह्ड़ा ऐ ना, जि'यां 74th amendment होई जिस बेल्लै कॉन्स्टिट्यूशन, इंडियन कॉन्स्टिट्यूशन दे बिच, ते ओह्दे बाद आस्ता आस्ता पंचायतां जेह्ड़ियां न, ओह् मजबूत होना शुरू होइयां पूरे देश च। ते इ'यां गै पैह्लें जेह्ड़ा पंचायत सैक्रेटरी दा रोल होंदा हा ना, एह् 92 कोला पैह्लें जां अजादी कोला पैह्लें अस चलने आं कि जम्मू कश्मीर च पंचायतां जेह्ड़ियां महाराजा हरि सिंह हुंदे टाइम बी होंदियां हियां। तो पंचायतें च केह् होंदा हा कि जेह्ड़ा उस ग्रां दा ज्यादा पढ़े दा आदमी होंदा हा, उसी पंचायत सैक्रेटरी नियुक्त करी ओड़दे होंदे हे, पंचायत सचिव। तो ओह् उस स्हाबै कम्म चलदा होंदा हा, कोई सैलरी सुलरी नहीं होंदी उस बेल्लै, तनख्वाह नहीं होंदी। लेकिन बाद च सरकार ने आस्ता आस्ता इसी इक डिपार्टमेंट बनाई ओड़ेआ और ते ग्राम सेवक जेह्ड़ा शब्द ऐ, इसी सेवा, क्योंकि एह् पैह्लें बगैर सैलरी दा चलदा होंदा हा, ते सेवा दा शब्द एह्दे कन्नै जोड़ियै इसी रक्खेआ जंदा हा। तो ग्रां दे जेह्ड़े मेन सरकारी जिन्नियां बी स्कीमां होंदियां हां, उ'नेंगी इक ग्राउंड लेवल उप्पर इम्प्लीमेंट करने दा जिम्मा इस वर्कर दा होंदा हा। तो ओह्दे बाद एह् इक सरकारी पोस्ट बनी। सरकारी पोस्ट बनदे बनदे फिर जिसलै सरकारी पोस्ट बनी, ते फिर सरकारी मुलाजम बनी गे, कर्मचारी बनी गे। तो उस बेल्लै बी पंचायती राज गी कुछ लोक नेईं चांह्दे कि पंचायती राज स्ट्रांग होऐ। पंचायती राज दे दुश्मन बड़े न, हर आदमी निं चांह्दा पंचायती राज स्ट्रांग होऐ। तो उस बजह कन्नै केह् होंदा कि कुछ ऑफिसर लोक होंदे, कुछ पॉलिटिशियंस होंदे, उं'दे कन्नै लड़ाई करना पौंदी कि पंचायत सचिव न जेह्ड़े, इ'नेंगी मजबूत करो, पंचायत इंस्पैक्टरें गी मजबूत करो, बीडीओ दियां पोस्टां खाल्ली न, इ'नेंगी भरो। मतलब एज ए गौरमेंट एम्प्लाई बी, मतलब उ'नेंगी बार-बार जेह्ड़ा ऐ जगा देना पौंदा अफसरें गी। जि'यां हून चार गौरमेंट ने पोस्टां क्रिएट कीती दियां कि हर इक पंचायत च इक पंचायत सचिव होना चाहिदा। 4271 अगर पंचायतां जम्मू कश्मीर च, हर पंचायत च बक्खरा पंचायत सचिव होना चाहिदा। लेकिन इन्ना कुछ होने दे बाद पोस्टां क्रिएट गौरमेंट ने करी ओड़ियां, लेकिन सर्विस सिलेक्शन बोर्ड लगभग 2-2.5 हजार पोस्ट अज्ज खाल्ली ऐ। तो पोस्टां भरने च सक्षम नेईं होआ दे, मतलब नेईं भरी सका दे पोस्टां, एडवर्टाइज नेईं करी सका दे, केह् उ'नेंगी प्रॉब्लम होआ दी? ओह्दे कन्नै पंचायती राज ग्रामीण स्तर उप्पर बी सफर करा दा और पंचायत सचिव बी जेह्ड़े ओवरबर्डन होई दे। और ओह्दी बेसिक क्वालिफिकेशन ग्रेजुएशन रक्खी दी पंचायत सचिव दी, ग्रेजुएट होना चाहिदा। और उसी पैह्ले 8 साल जेह्ड़ा कम्म करना पौंदा, ओह् निम्न स्तर 1900 ग्रेड पे च करना पौंदा। मतलब 1900 उप्पर सर्विस सिलेक्शन बोर्ड ने ग्रेजुएट आदमी गौरमेंट मुलाजम लाना, ओह् लाई छोड़दा सर्विस सिलेक्शन बोर्ड। लेकिन जिसलै ओह् भर्थी होंदे, सारे नौकरी छोड़ियै दूई नौकरी च चली जंदे, क्योंकि मेरिटोरियस बच्चे होंदे ना। इत्थै फ्ही 1,500-2 ज्हार, 2,500 पोस्ट म्हेशां खाल्ली रौंह्दी। ओह् अस सरकार गी आखा ने आं कि थोह्ड़ी जेही कोशिश करो, और पंचायती राज गै इक बेस ऐ। चाहे महात्मा गांधी ने आखेआ एह्दे उप्पर, राजीव गांधी जी ने आखेआ, मोदी जी अज्ज इन्ना कुछ पंचायती राज उप्पर, पंचायती राज साढ़े ग्राईं लोकें दा बेस ऐ। पंचायती राज स्ट्रांग होना चाहिदा और पंचायत सचिव एह्दे च मेन रोल अदा कर। असें पूरे हिंदुस्तान लेवल उप्पर जिन्नियां स्टेटां, सारियां स्टेटें दे पंचायत सचिव दी इक, साढ़े सोहन डारा जी, रामेश्वर प्रसाद पांडे जी लखनऊ दे, सोहन डारा जी राजस्थान दे, उ'नें बड़ी मेह्नत करियै आल इंडिया ग्राम सेवक फेडरेशन बनाई। और उस फेडरेशन च जिसलै 7 दिन दा कैंप साढ़ा, 3 दिन दा कैंप जयपुर होया, ओह्दे बाद दिल्ली च कैंप होया, तां उ'नें कैंपें च जिसलै उ'नें साढ़े बी विचार सुने, ओह्दा मेन उद्देश्य गै इ'यै हा कि पंचायती राज गी स्ट्रांग कि'यां कीता जाए आम लोकें आस्तै, क्योंकि अस लोक बेशक्क सैलरी लैन्ने आं, लेकिन हैं तां अस वर्कर गै ना, हैं तां अस लोकें दे हितैशी। अस लोक, असें एह् साढ़ा मेन लक्ष्य एह्दे च एसोसिएशन दा एह् बी ऐ कि साढ़े लोकें च जेह्ड़े 5-10% लोकें च लूप होल न, ओह् बी रिमूव करने। मतलब आदमी वाकई च इक सेवा दा भाव होना चाहिदा। क्या बात, क्या बात, क्या बात। बहुत अच्छे ढंगै नै तुसें एक्सप्लेन कीता। और इक में निक्का सवाल तुसेंगी होर करगा, क्योंकि थोड़े अलग-अलग पहलू जीवन दे होंदे। तुस इक डोगरा परिवार च पैदा होए और फिर आल इंडिया लेवल उप्पर तुस लखनऊ दे लोकें नै कम्म करा दे, तुस मध्य प्रदेश दे लोकें कन्नै कम्म करा दे। एह् जेह्ड़े अलग-अलग स्टेट्स दे लोकें कन्नै जिसलै कम्म करना, एह्दा जेह्ड़ा एक्सपीरियंस ऐ, एह्दे कन्नै व्यक्तित्व च कोई चेंज मसूस कीती अपने? बिल्कुल देविंदर जी, दिक्खो, में तुसेंगी सच्च सनां कि जीवन दी शुरुआत इक होई, ठीक होई, जि'यां बी होई, लेकिन बज्जो बज्जी बड़ी रेही, सारी जिंदगी बज्जो बज्जी बड़ी रेही। मतलब बज्जो बज्जी समझदे तुस कि शिफ्टिंग, शिफ्टिंग बड़ी होंदी रेही। पंजमीं तक पुगत्रेहान पढ़े, ओह्दे बाद होर बी बड़े लोकें गी होआ दी, कोई छड़ी मिगी गै निं होई ऐ कि में आखां छड़ी साढ़े परिवार गी गै बज्जो बज्जी होई। ओह्दे बाद उधमपुर पढ़दे रेह्, 2 साल उधमपुर पढ़े, ओह्दे बाद जम्मू जाना पेआ, 2.5 साल उत्थें जम्मू पढ़े। ओह् साढ़े ताया जी, प्रिंसिपल जगदीश सिंह डोगरा जी नांऽ हा उं'दा, उं'दा स्कूल, 2.5 साल उं'दे स्कूल पढ़दे रेह्। तो स्हेई मैह्ने तुसेंगी सनां, में ABC उत्थै, मतलब, छेमीं च आइयै उधमपुर सिक्खी ते फ्ही अठमीं च जाइयै इ'यां सैंटैंस बनाना, इ'यां काऊ दा ऐसे लिखना दा थोह्ड़ा-थोह्ड़ा सिक्खेआ। तो ओह्दे बाद रणवीर हाई सकैंडरी जम्मू 11मीं 12मीं होई नान मैडिकल च। फ्ही पंजमीं, 95 च बापस उधमपुर आई गे, ते उधमपुर आइयै ठेकेदारी बी चली, पिता जी कन्नै ठेकेदारी च बी हत्थ बटाया, क्योंकि इकनामिकल पोजीशन थोह्ड़ी लूज होई दी ही। पिता जी साढ़े 77 कोला पैह्लें, 75-76 च उं'दे कोल उसलै बी, मतलब, जीप होंदी ही। उधमपुर च बड़ी बड्डी गल्ल ही उसलै जीप होना, त्रै चार जीपां सारियां होंदियां हियां, लेकिन डैडी दी ठेकेदारी उस बेल्लै रिनाउंड ठेकेदार हे। लेकिन बाद च बिच कोई डाउनफाल आई गेआ। जिसलै डाउनफाल 5-7 साल दा, जिसलै अस जुआन, जिसलै मेरी उम्र 16 साल होई, तां अ'ऊं बी उं'दे कन्नै लग्गी पेआ। ते ओह्दे बाद मेरा छोटा ब्रदर परीक्षित पॉलीटैक्निक करने चली गेआ, फिर ओह् बी I गेआ, साढ़ा ग्रुप बनी गेआ। ते असें ठेकेदारी कोला, मतलब, जि'यां घर निं हा रौह्ने गी, मतलब, दादा जी ने कच्चियां कोठियां बना दियां हियां, पिता जी बी कच्ची च चलदे रेह्, असेंगी पढ़ांदे रेह्, घर बनाने दा चेता गै निं रेहा। ते बाद च जिसलै डैडी अग्गें, "यरा, घर गै निं कुतै बनेआ," ते कराएदार, जिं'दे अस कराए पर रौह्ने, झट्ट भांडे छंडी ओड़दे बाह्रै गी। कराएदार थोह्ड़ी इन्ना बर्दाश्त करदे। ते फ्ही ओह् घर बनाने आह्ला दौर चलेआ, ते फ्ही असें पिता जी कन्नै डटियै कम्म कीता, 5-7 साल दा, दो त्रै घर बनाए। ते घर बनाए जिसलै, तां बनाई ओड़े घर। हून कोई ज्यादा, हून घर बी है, तां हून होर ज्यादा कोई हीखी निं ऐ दविंदर जी। 10-20 ज्हार रपेआ बी खातै च होऐ ना अगर सैलरी दा, तां सोचने अस राजे आं। पैसे दा कोई भुक्ख कोई आखै, पैसे दा कोई हैंखरा आखै, हून कोई नेईं ऐ। ते नोट पिता जी कन्नै जिसलै रेह् असें, इक टैम हा कि 10 रपेऽ बी अंदर नेहे होंदे सब्जी आई ओड़े। बिच टाइम आया, लेकिन पिता जी दियां जेह्ड़ियां नेकियां, अच्छे कम्म हे, उं'दे कन्नै कम्म करियै ऐसा टाइम बी आया कि होई सकदा तोड़ा भरियै नोटां आंदा होऐ, मेह्नत करियै, कमाई करियै। बट्टल वालियां इंडस्ट्रियल स्टेट लग्गेआ, इत्थै जिन्नियां बी सड़कां अंदर बनी दियां, इंटीरियर रोड, में पिता जी कन्नै असें ठेकेदारी कीती, होर सड़कां जिन्नियां बी बड़े बड्डे बड्डे प्रोजेक्ट च बी उं'दे कन्नै कम्म कीता। मेरे नाना जी ठेकेदार हे, मेरे मामा जी ठेकेदार हे, उ'नें बड़ी मदद कीती, उ'नें चलाया, अपने बच्चे समझियै असेंगी चलाया, बड़ी मदद रेही उं'दी। बाकी ठीक रेहा, कोई पूरे हिंदुस्तान दियां कोई 20, जित्थै तक तुस एक्सपीरियंस दी गल्ल करा दे, कोई 20 स्टेटां जेह्ड़ियां न, उत्थै स्टडी कीती, अध्ययन कीते दा। केरला च पंचायती राज सिस्टम, त्रिशूर जेह्ड़ा सारें कोला बड्डा इंस्टीट्यूट हिंदुस्तान दा पंचायती राज दा, उत्थै जाइयै ट्रेनिंग लेदी। आंध्रा च, तमिलनाडु च, महाराष्ट्र च, पुणे च गेदे, जाने दा मौका लग्गेआ, डिपार्टमेंट दे थ्रू बी गे, इ'यां प्राइवेट विजिट बी होए। गुजरात च गेदे, हरियाणा, राजस्थान, राजस्थान च पंजाब, मतलब हरियाणा, हिमाचल, जम्मू कश्मीर, मतलब लगभग 18-20 रियासतां जेह्ड़ियां न, उं'दा एक्सपीरियंस। और अच्छा, में आखना कि आदमी, दिक्खो दविंदर जी, गल्ल एह् ऐ कि जि'यां अस अपनी दिनचर्या फिक्स करने आं, जि'यां अस अपनी हफ्ते दी चर्या फिक्स करने आं, जि'यां अस म्हीने दी चर्या फिक्स करने आं, इ'यां गै लाइफ दी बी चर्या, आदमियें लाइफ दा सिस्टम फिक्स करना चाहिदा कि बचपन च जेह्ड़ा बचपन निकलेआ, केह् करना, बचपन कोला बाद जवानी आई, ओह्दे च केह् करना, जवानी कोला बाद, मतलब 80 साल दा गै, कम से कम 70 साल दा प्लान करी लैओ। 70 साल दे बाद जि'यां जार्ज बर्नार्ड शॉ ने इक बारी ओह् लिखी ना, इक 12वीं च इक क्हानी ही, शायद post script on my 60th birthday, क्हानी ही इंग्लिश च, ऑन my 60th birthday. ते जार्ज बर्नार्ड शॉ ने आखेआ कि 60वां जन्मदिन जेह्ड़ा मेरा ऐ, एह्दे बाद जेह्ड़े मिगी साल थ्होआ दे ना, एह् पोस्ट स्क्रिप्ट ऐ। पोस्ट स्क्रिप्ट मीन्स कि चिट्ठी, अस कुसै आदमी गी, मित्तर गी चिट्ठी लिखा ने आं, चिट्ठी च पूरी जगह खत्म होई, उत्थै आपका भाई फलाना लिखी ओड़ेआ, ते ओह्दे बाद कुछ गल्लां याद आइयां जेह्ड़ियां, तां अस चिट्ठी टेढ़ी मेढ़ी करियै ओह्दे उप्पर ओह् गल्लां लिखने आं, उसी पोस्ट स्क्रिप्ट आखदे। इक लाइफ फिक्स करी लैनी चाहिदी 70 साल दी, ओह्दे प्लान करी लैना चाहिदा कि में 20 साल एह् करना, अगले 20 एह् करना, अगले 20 एह् करना। हून इक्कै कम्मै निं लग्गेआ रौह्ना चाहिदा कि बचपन च अगर असें गुल्ली डंडा खेलेआ, बांटे खेले, कौड्डी खेली, हैं, फट्टी दियां तंबियां लाइयै फिरदे रेह्, ठीक ऐ, 15-16 निकली गे, 17-18 निकली गे, जवानी च भी कोई खाने पीने आह्ला दौर बी चलेआ होग, ओह्दे च बी होई सकदा 5-10 साल, 5-7 साल खाने पीने आह्ला, यारें दोस्तें कन्नै इंजाय, पार्टियां, होटल पत्नीटाप, उत्थै ओह् तुस बाखूबी जानदे, ओह् बी इक दौर चलेआ, हैं। बिल्कुल। ते जिसलै ओह् कम्म बी चलेआ, ठेकेदारियां बी चलियां, ओह्दे बाद अगला जेह्ड़ा दौर आया ना, ओह्दे च इक झटका लग्गेआ कि हून एह् पिछले दौर होई गे, हून जेह्ड़ा अगला स्टैप ऐ लाइफ दा, उसी कि'यां जीना। ते उसी प्लान करने च थुआढ़ा बी बड़ा रोल रेहा मेरी लाइफ च। तुसें ओह् असेंगी इक अच्छी जगह पजाया, उत्थै जाइयै असें, मतलब, माउंट आबू अस कट्ठे गे दोऐ, उत्थै अच्छा, दो बारी। अनिरुद्ध जी, थोह्ड़े 1 मिनट आस्तै तुसें, 1 मिनट आस्तै थुआढ़ी गल्ल टोकूं, अस इत्थुआं गै गल्ल अग्गें कंटिन्यू करगे। साढ़े कन्नै इस बेल्लै कोई 80 दे करीब करीब जेह्ड़े साढ़े साथी न, साढ़े कन्नै जुड़े दे न। और तुसें बड़े नमस्ते आवा करदे, बड़ियां, सारें गी नमस्ते महाराज, मिगी पता लग्गा दा निं ऐ ते तुसें सारें गी नमस्ते। ओह् साढ़े कन्नै जुड़े, स्वतंत्र कलश होर साढ़े कन्नै जुड़े दे न, वी के कौशल साहब साढ़े कन्नै जुड़े दे न, अशोक शर्मा होर जुड़े दे न। तुसें लिखा दे न कि ग्रेट पर्सनैलिटी ऑफ उधमपुर, अशोक होर। ओह्दे बाद निर्मल जी न, कमल सिंह होर लिखा दे न। एह्दे बाद उत्तम चंद होर जै माता दी आखा दे तुसें गी। काफी, मिगी माफ करी ओड़ेओ अगर कोई कुसै दा कमेंट अगर रेही जाग। ओम प्रकाश खोखर जी बड़ा अच्छा कमेंट करा दे तुसें कि "I am very much influenced from your humanity, God bless you." और दिक्खो, इ'यै अपनी जिंदगी च अस आखिर इस धरती उप्परा ते असें जाना गै होंदा इक दिन। और थुआढ़ी केह् कैलकुलेशन लोक करदे न कि कैसा इंसान हा, उ'ऐ आदमी दी सारी कमाई होंदी ऐ। पर एह् ऐ कि तुसें इन्ना परिश्रम अपनी लाइफ च इन्ना कीता और इन्ना तुसें लोकें दे दिल जीते कि इस बेल्लै गै इन्नी संख्या च लोक जेह्ड़े तुसें फॉलो करदे, थुआढ़े कोला इन्फ्लुएंस होंदे, थुआढ़ी इज्जत करदे, एह् दिक्खियै बहुत अच्छा लगदा अनिरुद्ध जी। और तुस सच्चें गै प्रेरणा स्रोत ओ। तो अस अग्गें गल्ल बधाचै, पैह्लें में नांऽ लेई लैं, सतीश कुमार होर, तिलक राज जी, कुलदीप कटोच जी, मनमोहन सिंह जी, शान जी, काका राम जी, जयपाल जी, पंकज सलाथिया जी, ओह्दे बाद विक्की खजूरिया जी, एजाज अहमद भट्ट होर कोई थुआढ़े दोस्त न, ओह् बी थुआढ़े कन्नै जुड़े दे न, सुदेश चंद्र, ओह्दे बाद रमेश चंद्र गोस्वामी होर, एह् बहुत कला प्रेमी न और कलाकारें दी बहुत हौसला अफजाई करदे न। रमेश चंद्र गोस्वामी, रामनगर दा, एह् तुसें जै हिंद आखा दे न। और अजय मल्होत्रा होर, बाकी नां बाद च लैने। अच्छा, अस गल्ल करा करदे हे कि अध्यात्म, जि'यां तुसें आखेआ कि किन्नी स्ट्रगल बी कीती, किन्नियां जगहां बदलियां, कदें ग्रां, कदें उधमपुर, कदें जम्मू, फ्ही उधमपुर, फ्ही जम्मू, और फिर तुसें आखेआ कि इक डाउनफॉल बी आया जिंदगी च, ओह्दे बाद फिर अपने आप गी दोबारा स्टैंड कीता, फाइनेंशियली बी अपने आप गी मजबूत कीता और बाकियें बी फाइनेंशियली मजबूत करने आस्तै तुस कम्म करदे रेह्। ओह्दे बाद जि'यां कि ठेकेदारी च बी तुस रेह् ते मतलब बिजनेस बी तुसें अपनी लाइफ च रक्खेआ, पर फिर तुस अध्यात्म आह्ली साइड, जि'यां तुसें सनाया कि पार्टियां बी होंदियां, सब किश होंदा, पर ओह्दे बाद तुस इकदम सब किश जेह्ड़ा त्याग करियै, पार्टियां बी त्याग होई गेआ, सारा किश होई गेआ, और इक अध्यात्म आह्ली साइड मुड़ियै, ओह् थोह्ड़ी अपनी जर्नी दस्सो कि किन्ना इकदम गै यू टर्न थुआढ़ी लाइफ च तुसें लेई लैता और तुस इक अध्यात्म आह्ली साइड गे उठी, एह् कि'यां होआ? दविंदर जी, एह्दे च साढ़ी माता हुंदा बी रोल ऐ। साढ़ियां माता जी जेह्ड़ियां हियां, पिता जी साढ़े ड्रिंक करदे होंदे हे। पिता जी साढ़े बड़े अच्छे समाज सेवक हे, लेकिन उं'दे च इक चीज उ'नेंगी जुड़ी दी ही कि उ'नेंगी, मतलब, इक ड्रिंक करने दी आदत, शायद ओह् लाइफ च उ'नेंगी ना कोई, ओह् सेवा करदे रेह् ते कुछ लोक सोचदे रेह् असें इ'नेंगी यूज करी लेआ, मतलब, कुछ इस टाइप दा होई गेआ कि लास्ट च फेड अप टाइप होई गे पिता जी। लेकिन मदर साढ़ियां इन्नियां अपनियां स्ट्रांग रेहियां कि ओह् वेजिटेरियन रेहियां कंप्लीट। साढ़ियां माता जी कंप्लीट वेजिटेरियन रेहियां। उ'नें पूरा साहस कन्नै असेंगी संस्कार प्रदान कीते, मतलब, इस चीज कन्नै कदें कंप्रोमाइज निं कीता कि एह् पिता जी दी, मतलब, ओह्कड़ी आदत गी पकड़न। लेकिन जेह्ड़े पिता जी दे प्लस पॉइंट हे ना, ओह् असेंगी देना चांह्दियां हां। और पिता जी बी, मिगी कोई त्रै चार बारी इस गल्ला मार पेदी बचपन च कि अस बी, मतलब, इक बारी इ'यां, मतलब, बड़ियां गल्लां, दविंदर जी, छोटे होंदे, इक बारी डैडी कोई दोस्त आए दे हे पार्टी ते ओह् बोतलै च बचे दा हा थोह्ड़ा थोह्ड़ा, ते ओह् बैड्डै थल्लै बड़ी गेआ। में ते मेरे इक ताए दा बेटा हा, ते कोई होनी साढ़ी उम्र 8-8 साल, 9-9 साल, ते ओह् ढक्कन लेइयै, ते लम्मा ढक्कन होंदा हा बोतला दा, ओह्दे च पाई पाइयै चक्खना लगी पे। तो एह् अपने कन्नै गुजरी दियां चीजां। तो इ'यां सिगरट बी बिच्चै बारै कोई इ'यां कड्ढेआ डब्बिया चोरियै। इक ओह् गल्ल, अम्बै दी धूप धखाने आह्ली गल्ल सनाई ओड़ेओ। साढ़ा समें बी होआ दा। बड़ा शरारती हा, शुरू दा बड़ा शरारती हा। और जिसलै 10मीं दे पेपर देन लगे अ'ऊं, ते मिगी थोह्ड़ी थोह्ड़ी सिगरट पीने दी, कोई इक अद्धा सिगरट पी लैना जिसलै रातीं 12-1 बजने ना, जिसलै बड़ा होई जाना फ्रस्ट्रेट, ते मुड़े सनांदे हे ना क्लासै कि सिगरट पी लैना बिच। ते 10मीं पढ़दे किन्नी, 16 साल उम्र, ते गेआ होना चोरियै सिगरट पीने गी, ते ओह् मासियै दा मुड़ा उत्थै रौंह्दा हा, ओह् स्हेई करी गेआ, उन्नै परीक्षत गी भगाया। ऐ, कोई गड़बड़ करदा ही रातीं ऐ। ते ओह् पिच्छे पिच्छे आई गेआ, जिसलै परीक्षत मिगी रंगे हत्थें पकड़ी गेआ, ते धूं चला दा हा ना। ते ओह् ऐ, "केह् करा दे, केह् करा दे?" महां, "एह् रातीं धूफ करना पौंदा, कोई बुरियां आत्मां निं औंदियां हैन इत्थै।" ओह् मेरा बी बड़ा छोटा हा। आखना मतलब, हून मिगी लगभग 10 साल होई गे complete vegetarian, no smoking, no drinking. तो एह्दे पिच्छे 10 साल होई गे, तां गै में बाकी आह्लें गी बी आखना कि इ'नें चीजें गी आस्ता आस्ता कोशिश करो छोड़ने दी, एह् अच्छियां चीजां नेईं हैन। लेकिन अगर अ'ऊं आपूं करदा ते बाकी आह्लें गी आखदा छोड़ो, तां फ्ही ठीक नहा ना। ते इस गल्ला में करियै बी दिक्खेआ, फ्ही छुड़ियै बी दिक्खेआ। ते अध्यात्म आह्ली साइड, दविंदर जी, एह् ऐ कि एह् चीजां जेह्ड़ियां, बेसिकली जेह्ड़ा मेरा सारें कोला बड्डा वीक पॉइंट बनेआ, ओह् बनेआ सवेरे लेट उट्ठने आह्ला। सवेरे 9 बज्जी जाने, 10 बज्जी जाने, सवेरे उट्ठना निं होना। ते पिता जी केह् आखदे हे? पिता जी, सवेरे असें सुत्ते होना तां उ'नें असेंगी बड़ियां गल्लां, ते फ्ही उ'नें आखना, "जे किंद करें तां दूर", उ'नें जोरें जोरें पोएम बोलना शुरू होई जाना। शायद उं'दे मामा जी ने, हां, ओह् पोएम बोलना शुरू होई जाना। सवेरे डैडी 4 बजे उट्ठे होंदे हे, उं'दी बड़ी अच्छी आदत ही, और ओह् नेहे चांह्दे कि बच्चे बड़ी देर तक सुत्ते दे रौह्न। ते ओह् आखदे हे कि तुसेंगी हरामजादे ओ, शुगर होई जानी, तुसेंगी एह् होई जाना, मतलब सवेरे फ्ही उ'नें पोएम बोलनी जोरें जोरें बाह्र, "जे किंद करें तां दूर निं ओह् मंजल आह्ले मारा दी, फ्ही भौड़ें शा घबराना की जद हीखी रक्खी पारै दी।" वाह, वाह। मतलब, इस टाइप दी, "उट्ठ सभैखा लग्गी दा दिक्ख चाल ब्यानू तारे दी।" "उट्ठ सभैखा लग्गी दा दिक्ख चाल ब्यानू तारे दी, प्रभाती पंछी बोला दे ते कोयल कूकां मारा दी।" क्या बात है, वाह। "जे ढेरी ढाइयै बेही जागा, जे ढेरी ढाइयै बेही जागा तां भागें पकड़ी लेना नी, तेरा हिस्सा मड़ा टकोह्दा ऐ, कुसै अंदर आह्नी देना नी।" आहा हा हा, वाह। क्या बात है। तो एह् मतलब एह् गल्लां खुशकिस्मत ओ तुस, बहुत खुशकिस्मत ओ, तुसें इन्ने अच्छे पेरेंट्स मिले, समाज सेवा दे तुस बिच कम्म करा दे, तुस इक राशन बैंक हून चला करदे ओ। राशन बैंक दी थोह्ड़ी जेही जानकारी साढ़े दर्शकें गी देई ओड़ो कि तुस ओह्दे च कि'यां कम्म करा दे, ताकि कुसै दी कोई अगर जरूरत होऐ तो थुआढ़े कन्नै संपर्क करी सकै, और कोई ओह्दे च अपना योगदान कंट्रीब्यूट करना चांह्दा होऐ तो ओह् बी थुआढ़े कन्नै संपर्क करी सकै। लेकिन ओह्दे कोला पैह्लें साढ़े डुग्गर दी शान, साढ़े डुग्गर दे जेह्ड़े सीनियर आर्टिस्ट और साढ़े सारें दे गुरु रमालो राम डोगरी आर्टिस्ट जेह्ड़े न, ओह् साढ़े कन्नै जुड़े दे न और तुसेंगी बड़ी बड़ी मुबारक देआ करदे न। ते इ'यै अस गल्ल करा दे हे लास्ट च कि अपना बड़ी अच्छी थुआढ़ी पेरेंटिंग होई और इस स्हाबै कन्नै तुसेंगी उ'नें इक उस पासै थुआढ़ा मार्ग जेह्ड़ा तुसेंगी दस्सेआ। तो तुस एह् राशन बैंक जेह्ड़ा हून चला करदे ओ, एह्दे बारे च थोह्ड़ी जेही जानकारी साढ़े दर्शकें गी देई ओड़ो। राशन दा कंसैप्ट, दविंदर जी, एह् आया कि हून इस बेल्लै ते नवंबर म्हीने तक राशन लोकें गी गौरमैंट ने फ्री करी ओड़ेआ। अस सरकार दे बड़े शुक्रगुजार आं कि सरकार बड़ा किश करा दी। लेकिन गल्ल एह् ही कि किश लोक बिच, केइयें दे जि'यां शैह्रै च राशन कार्ड कटोई दे, केइयें दे द'ऊं जगह राशन कार्ड हे, पिच्छें आधार सीड लिंक पिच्छें कराई ओड़ी ते र'वा दे ओह् शैह्रै च, ते इत्थै ओह् उ'नेंगी परेशानी आई राशन दी, जां कोई बमार न, जां कोई कुछ ऐ, मतलब कुछ ऐसे लोकें इक कंसैप्ट बनाया हा। बेसिकली कंसैप्ट एह् हा कि अस सारे लोकें गी, सारे जम्मू कश्मीर च जां सारे डिस्ट्रिक्ट च ते कोई पूरा कुछ नहीं करी सकदा, लेकिन ट्रस्ट इक चीज ऐ, यकीन। ट्रस्ट, जैसे जिस दिन अस ट्रस्ट रजिस्टर कराने गे ते जज ने पहला क्वेश्चन, इक्कै क्वेश्चन पुच्छेआ कि आप ट्रस्ट का मतलब क्या है? तो ट्रस्ट दा मतलब यकीन, विश्वास। तो विश्वास एह् ऐ कि कुछ लोक, अस ब्रिज बनचै, पुल दा रोल अदा करचै, जेह्ड़े डिप्राइव्ड न उं'दे बिच ते जेह्ड़े सक्षम न, जिं'दे कोल है उं'दे कोल ते जिं'दे कोल नेईं ऐ उं'दे बिच इक पुल दा कम्म ट्रस्ट और एनजीओज करदियां। तो ओह्दे च एह् होंदा कि इक दूए गी दिक्खी दुक्खियै सारे समाज च कम्म करना शुरू होई जंदे सारे लोक। जि'यां हून इक चिड़िया, में तुसेंगी सनाना, इक चिड़िया ही, जंगल च अग्ग लग्गी ते चिड़िया, टाइम है दविंदर जी जां कट निं होई जा एह्? एह् किन्ना? साढ़े कोल थोह्ड़ा जेहा टाइम है, जां तुस सनाई लैओ गल्ल। जंगल च अग्ग लग्गी ते ओह् चिड़िया अपनी चोंच कन्नै नदी चा पानी भरी भरी जंगल उप्पर सुट्टना लगी। ते बाकी जानवर आखन लगे, "चिड़िया मूर्ख ऐ कि चोंच च पानी भरियै जंगल उप्पर सुट्टा दी और अग्ग बुझा दी।" चिड़िये दी मैंटैलिटी दिक्खो, एह् चिड़िया पागल होई दी, इन्नै आपूं बी अग्गू च जली जाना जाइयै कुतै जिसलै सेक लग्गेआ इसी। ते चिड़िया जिसलै फेरा लाइयै आई ते बाकी जानवरें उसी पुच्छेआ कि "चिड़िया, तू ऐसा क्यों करा नी? तू क्यों पानी सुट्टा नी जंगल? तू अग्ग बुझाई सकनी ऐ, एडी बड्डी जंगल दी अग्ग ऐ।" ते चिड़िया ने जवाब दित्ता कि "जंगल दी अग्ग बुझै जां नेईं बुझै, मेरा ओह् सब्जैक्ट निं ऐ, ओह् मेरा निं ऐ, मतलब, ओह् मेरा लक्ष्य निं ऐ कि अग्ग बुझनी जां नेईं बुझनी। मेरा लक्ष्य छड़ा इन्ना कि मेरा घर जला दा और मेरा जेह्का फर्ज बनदा, में जिन्ना करी सकनी, में उन्ना करना। देश च महामारी फैली दी, पूरा देश, अगर चीन ने एह् वायरस साढ़े उप्पर सुट्टेआ, पूरे देश च एमरजेंसी लग्गी दी, साढ़ा एह् निं ऐ कि में पूरे देश दा इक आदमी जां इक ट्रस्ट सारे देश दा करी सकदा। जिन्ने द'ऊं आदमियें दी, इक आदमियें दी, जिन्ने दी बी सेवा जेह्ड़ा आदमी बी करी सकदा, उस बाहर निकलना चाहिदा। और जिसी सेवा दी जरूरत ऐ, उस सेवा मंगनी चाहिदी, उस बी शर्म निं करनी चाहिदी। देने आह्ला जेह्दे कोल बद्ध ऐ, तो उस बी आखना चाहिदा कि "भैया, मेरा बी लेइयै, अगर तुगी कोई ऐसा लभदा जेह्ड़ा डिप्राइव्ड ऐ।" दिक्खो दविंदर जी, इस बेल्लै जेह्ड़ा डिप्राइव्ड आदमी, गरीब आदमी ढूंढना बी मुश्कल ऐ। कोई बड़ी ज्यादा गरीबी निं ऐ। अगर जि'यां हून शराबै दे बाहर लाइनां लग्गी दियां, अगर में च'ऊं आदमियें गी उस म्हल्लै राशन देइयै आया, उं'दे चा जिसलै दो आदमी जां इक आदमी बी मिगी शराबा आह्लियै लाइना च लग्गा लब्भी जा ना, ते उस आदमी ने ओह् सारे डिप्राइव्ड आदमियें गी बदनाम करी ओड़ना। ओह् लोकें आखना कि केह् दान करना महाराज, ओह् दिक्खो कल दान करा दे हे उ'नेंगी ते अज्ज ओह् शराबा आह्लियै लाइना च लग्गा। इस गल्ला इक गरीब तुप्पना बी इस बेल्लै जेह्ड़ा डिप्राइव्ड आदमी ऐ, जेह्ड़ा वाकई मुश्कल च आदमी, जेह्ड़े किश मजाकी लोक न कि झूठे मुश्कल च शो करियै, अपने आप गी झूठा गरीब शो करियै और अग्गें औंदे और हैल्प लेई जंदे और फ्ही गलत एक्टिविटियें च लग्गी पौंदे। इस गल्ला जेह्ड़ा असली डिप्राइव्ड ऐ, जेह्ड़ा असली गरीब ऐ, जेह्ड़ा वाकई पिच्छें रेही दा, उसी ढूंढना साढ़ा सारें दा फर्ज ऐ और उसी अग्गें लेआना। मतलब बेसिक लक्ष्य केह् ऐ कि 100% पॉवर्टी एलिवेशन, मतलब सारे देश च जिस बेल्लै सारे लोक सक्षम होई जाङन, सारे लोकें कोल खाने गी खाना होई जाग, रौह्ने गी घर होई जाङन, सौने गी अच्छा होई जाग, सब किश ठीक, वेल ऑफ, मतलब पैह्ला स्टैप जेह्ड़ा ऐ अगर कंप्लीट होई जा, ओह्दे च जेह्ड़े लोक पिच्छें रेही दे उ'नेंगी सरकार बराबर आह्नने दी कोशिश करा दी। लेकिन जेह्ड़ियां स्वयं सेवी संस्था न जां जेह्ड़े अच्छे सक्षम ग्रां दे लोक न, जेह्ड़े सरकारी कर्मचारी अंदर बाहर फिरने आह्ले माह्नू न, उं'दा बी फर्ज ऐ कि जेह्के ग्रां च कुछ घर पिच्छें रेही दे, उ'नें घरें गी अग्गें आह्नने आस्तै उ'नेंगी योगदान करो, ताकि ओह् बी थोह्ड़े बहुत अग्गें आई जान, ताकि मतलब इक्कै निं खंदा र'वै सारा, ओवरलोडिंग निं होई जा। बिल्कुल, बिल्कुल। इस गल्ला सेवा, हर आदमी सेवा जरूरी ऐ करना, मतलब सारें करनी चाहिदी। बिल्कुल, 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 बिल्कुल। चलो जी, तुसें बहुत विस्तार कन्नै दस्सेआ अपने ट्रस्ट दे बारे च बी, और तुस जेह्ड़ी सेवा करा दे ओ, ओह् बी काबिले तारीफ ऐ, और बाकी बी लोक इं'दे कन्नै जुड़ी सकदे न। औने आह्ले समें च होर बी एह्दा दायरा बधाई सकदे न, और आस्ता आस्ता इं'दे कन्नै काफी लम्मी टीम जेह्ड़ी ऐ, ओह् बना करदी ऐ। अनिरुद्ध जी, साढ़े कन्नै इसलै कोई 90 दे करीब लोक जुड़े दे न, और में सारे साथियें गी आखगा कि अज्ज अस गल्लबात करै करदे हे अनिरुद्ध सिंह हुंदे कन्नै, जेह्ड़े इक चैरिटेबल ट्रस्ट चलांदे न और कोरोना विच इ'नें बहुत सैकड़ें तादाद विच परिवारें गी इ'नें राशन मुहैया करवाया। और केई प्रकार कन्नै एह् लोकें दी सेवा जेह्की करदे रौंह्दे न अपने ट्रस्ट दे माध्यम कन्नै। होर बी एह् केई कम्म करदे न जेह्दे च विस्तार च चर्चा कीती। मैं सारे प्यारे दर्शकें गी आखगा कि एह् अच्छियां चीजां दा जेह्ड़ा प्रचार होना चाहिदा ताकि बाकियें गी बी प्रेरणा मिलै। तो एह् तुस जेह्ड़ी वीडियो दिक्खा करदे ओ, इसी बद्ध कोला बद्ध शेयर करो ताकि एह् सारें कोल मैसेज जा। अगर कुसै गी जरूरत होऐ तां कोई जरूरतमंद इं'दे कन्नै जुड़े। अगर कोई जरूरतमंद गी कोई मदद पहुंचाना चांह्दा होऐ, ओह् बी इं'दे ट्रस्ट कन्नै जुड़े। तो अनिरुद्ध जी, तुसें बहुत अच्छे जवाब दित्ते और बड़ी प्रेरणादायी गल्लां कीतियां। अस थोह्ड़ा जेहा तुसें एह् बी पुच्छगे कि जेह्ड़ा एह् असें इक प्रयास शुरू कीते दा ऐ अपना डोगरी चैनल दी तरफ दा, कि अस जेह्ड़े लोक अच्छा अच्छा कम्म करा दे न कुसै बी फील्ड च, अस उ'नेंगी इत्थै सद्दने आं, उं'दे नै गल्लबात करने आं। एह् अपना डोगरी चैनल दा इस प्रयास दे बारे च तुस कोई दो शब्द आखगे तां केह् आखगे? दविंदर जी, थुआढ़े लेई केह् आखां, इ'यां मूंहै पर तारीफ ना अ'ऊं सुनदा, डैडी आखदे मूंहै पर ना तारीफ सुननी ते ना कुसै गी करनी। तुस मेरी रैह्न देओ, अपना डोगरी चैनल दी गल्ल करो। अज्ज मैं करना गै पौनी दविंदर जी। मैं इन्ना गै आखङ कि पानी जेह्ड़ा होंदा ना, पानी अगर तलाऽ च खड़ोई जा ना पानी, ते उसी मुश्क, स्मैल औना शुरू होई जंदी। पानी अगर कुसै जगह खड़ोई जा, ते उ'ऐ पानी अगर नदी च आस्ता, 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 आस्ता ओह् पानी चला दा ना, तो पानी बड़ी अच्छी महक, इ'यां इक बड़ा अच्छा लगदा और बड़ा फ्रैश बी रौंह्दा। इस गल्ला मनुक्ख गी बी किश ना किश करदे रौह्ना चाहिदा। और मैं तुं'दी शख्सियत कन्नै इन्ना ज्यादा इन्फ्लुएंस्ड ऐं कि तुस बेकार निं बौंह्दे ओ, अपनी एनर्जी गी, मतलब, फ्री निं रखदे ओ, और इन्ने क्रिएटिव और एनर्जेटिक ओ तुस कि किश ना किश तुसें नमां क्रिएट कीते दा होंदा। और बहुत अच्छा, दिक्खो, तुस किश ना किश, जेह्ड़ा बी स्टैप तुस लैंदे, मैं बड़े सालें दा तुं'दे कन्नै वाबस्ता ऐं, तुस जेह्ड़ा बी स्टैप लैंदे, अस रामलीला बुक ध्यान कट्ठे करदे रेह्, तुसें किन्ने आर्टिस्ट उत्थुआं त्यार कीते, किन्ने बच्चे अग्गें गे, फिर तुसें इंस्टीट्यूट बच्चें गी सखाना शुरू कीता, फिर तुसें मैडिटेशन आह्ली साइड लोकें गी डाइवर्ट कीता, योगा आह्ली साइड लोकें गी डाइवर्ट कीता। तुस जेह्ड़ी सेवा तुस बी निरंतर करा दे ना, और सोशल मीडिया दा तुस बड़ा अच्छा इक बेनिफिट अपने समाज आस्तै करा दे। बहुत अच्छा ऐ दविंदर जी, तुसेंगी मुबारखां इस चीजै दियां कि तुस लग्गे दे रौंह्दे, करदे रौंह्दे। उ'ऐ चिड़ी आह्ला लेखा तुस बी, मतलब, जेह्ड़ा समाज ऐ एह्दे च कुरीतियां इक दिनै च ते खत्म होनियां निं हैन, जां साढ़े कोल कोई जादू दी छड़ी ते है निं कि सारें गी घैंटे च जां 10-5 साल्लें च अमीर करी ओड़गे, जां सारें गी नैगेटिव एनर्जी खत्म करी ओड़गे, इकदम पॉजिटिव गै पॉजिटिव लेआगे। लेकिन जेह्ड़ी एह् तुं'दे नेह् लोक, आर्टिस्ट, पोइट, तुस लोक जेह्ड़े सोशल मीडिया कन्नै जुड़े दे, चैनलें दे माध्यम कन्नै तुस जेह्ड़ा प्रचार प्रसार एह् करा दे ना, एह् बहुत अच्छा ऐ। और एह् इंपैक्ट होंदा। Energy can neither be created nor be destroyed, but can be changed one form to another. एह् एनर्जी जेह्ड़ी तुस एह् छोड़ा दे ना सिस्टम च, पॉजिटिव एनर्जी, एह् बिल्कुल, एह् पॉजिटिव एनर्जी इक बड़ा अच्छे तरीके कन्नै बाहर औनी और एह्दा बिल्कुल असर होना समाज उप्पर। एह् ऐसा निं होई सकदा, समाज दियां जेह्ड़ियां कुरीतियां, बच्चे गलत साइडें जा दे ते बच्चें गी पॉजिटिव करना, एह् फोन दा गलत यूज होना शुरू होई दा, बच्चे गलत यूज करा दे। समाज सेवा सिर्फ राशन कन्नै निं जुड़ी दी ऐ, समाज सेवा इंसान दी मैंटैलिटी गी चेंज करना, नुहाड़े लाइफ स्टाइल गी चेंज करना, उसी नैगेटिव च पॉजिटिव साइड, क्योंकि संस्कार खराब होई दे ना। पिता जी दे संस्कार खराब हे, मदर फादर दी, जिसलै बच्चा पेट च हा ते चर्चा नैगेटिव चला दी ही, लड़ाई म्हल्लेदारें कन्नै लग्गी दी ही, गाली गलौच चला दी ही, शराब घरै च चला दी, तो उस बच्चा जेह्ड़ा अभिमन्यु ने चक्रव्यूह भेदना पेट च सिक्खेआ। इस तरीके कन्नै जिसलै नैगेटिव जां पॉजिटिव जो बी घरै च चर्चा होआ दी, उस बच्चे दे ब्रेन उप्पर इंपैक्ट करा दी। और उस बच्चे दे ब्रेन गी जिसलै बच्चा 16 साल दा, 18 साल दा गलत कम्म करना लगेआ, उसी माता पिता मारना शुरू होई गे, उसी बच्चे गी मारियै हल निं होना ऐ। उस बच्चे दे ओह् पराने संस्कार साढ़े गै दित्ते दे, माता पिता दे दित्ते दे संस्कार नुहाड़े बिच बिल्ट अप होई दे, ओह् कच्ची मिट्टी दा घड़ा जेह्ड़ा पक्की चुके दा, उसी मारियै भज्जी जाना। सुसाइड बड़े ज्यादा होआ दे। एह् इ'नें चीजें गी दिक्खो, एह् बड़ियां सारियां चीजां दविंदर जी, नैगेटिव कोई बड़ा ज्यादा निं ऐ, लेकिन है नैगेटिव। हर इक चीज उप्पर कम्म करने दी लोड़ ऐ, बड़ा कम्म करने दी समाज च लोड़ ऐ। नौकरी पेशा जिन्ने लोक हैन, मैं सारें गी अपील करना, एनजीओ, ट्रस्ट दे माध्यम कन्नै अपना टाइम, अपना कम्म करो, नौकरी जेह्ड़ी थुआढ़े जिन्ना टाइम ऐ, इक अच्छे तरीके कन्नै जॉब करो अपनी, क्योंकि थुआढ़ी ओह् काबलियत कन्नै तुसें मिली दी। लेकिन जेह्ड़े बिच 2-3 घैंटे संडे निकलदा, छुट्टी आह्ला दिन निकलदा, 4 बजे दे बाद दा टाइम निकलदा, 10 बजे कोला जां दफ्तरा टाइम दा, ओह्दे कोला पैह्लें दा टाइम निकलदा, जरूर इक घर गै जाओ रोजै दा, इक कन्नै जेह्ड़ा घर ऐ उत्थें जाओ, जित्थें कोई शराब मांस दा बड़ा ज्यादा इस्तेमाल होआ दा, उं'दे घर जाओ, उं'दे घर बेहियै डिस्कस करो, गल्लबात करो, देश दे बारे च चर्चा करो। अज्ज दविंदर जी, मैं निं समझदा कि अज्ज दी डेट च डोगरा गी अलग होने दी जरूरत ऐ, जां पंजाब आह्लें गी अलग होने दी जरूरत ऐ, जां असाम होने गी अलग होने दी जरूरत ऐ, अज्ज गुजरात गी अलग। अज्ज दिक्खो, डोगरा असें उस बेल्लै इक चुक्केआ हा डोगरा क्रांति दल, जिस बेल्लै डोगरें कन्नै डिस्क्रिमिनेशन होंदी ही, कश्मीर आह्ले ते दिल्ली आह्ले कट्ठे होई जंदे हे। अज्ज 370 टुट्टी गेआ, देश दे अटूट अंग बनी गे। इसलै कश्मीर कोला कन्याकुमारी तक इक्कै कानून। अगर कन्याकुमारी आह्ला फाकै रौह्ग तां कश्मीर आह्ला बी फाकै र'वै, अगर कन्याकुमारी आह्ला रज्जियै खा दा तां कश्मीर आह्ला बी रज्जियै खा। चलन देओ देश गी हून बराबर, क्योंकि अगर असें अलग-अलग करना शुरू करी ओड़ेआ ना, ते फ्ही 565 रियासतां हियां एह् 47 कोला पैह्लें, जेह्ड़ियां सरदार पटेल ने कट्ठियां करियै अखंड भारत दा निर्माण, जिसलै भारत वर्ष बनाया, ते हून ओह् 565 अगर रियासतां छोटियां-छोटियां कट्ठियां होइयां, ते हून सारियां रियासतां दोबारा आखङन कि अस डोगरे सिर्फ डोगरे गै, पंजाब आह्ले सिर्फ पंजाबी, खालिस्तानी गै, असाम आह्ले सिर्फ असामी, बंगाल आह्ले बंगाली, केरला आह्ले केरली, सारे लगी पौङन मंगना अपनियां-अपनियां स्टेटां दा, देश दा। फिर हून प्रायोरिटी जेह्ड़ी ऐ देश दा, देश हित और देश कट्ठा रौह्ना चाहिदा, देश इक रौह्ना चाहिदा, देश दी खातिर सारें बाह्र औना चाहिदा। देश उप्पर कोई आपत्ति आवै, कोई मुश्कल आवै, हर इक मनुक्खै गी इ'यां लग्गना चाहिदा कि मेरे घरै पर बिपता आई। हून बक्ख-बक्ख ते होना गै निं। कश्मीरी भ्राऽ बी इसलै सैटिस्फाइड न, कोई प्रदर्शन निं, कोई धरने निं। जम्मू आह्ले बी सैटिस्फाइड, थोह्ड़ा बहुत दुख लग्गा दा। चलो, एह् समाजिक गल्लां जां राजनीतिक गल्लां उस साइड निं अस जाना, लेकिन समाजिक तौर उप्पर हर इक मनुक्ख जेह्ड़ा सक्षम ऐ, ओह्दा फर्ज ऐ कि दूए गी, जेह्ड़ा पिच्छें रेही दा, उसी अपने कन्नै लेई आवै, उसी बी थोह्ड़ा जेहा उप्परै गी खिच्चै, कि थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै सारे करन। क्या बात, क्या बात, क्या बात। सारे करन। तो इं'दी गल्लें दा नचोड़ इ'नें आपूं कड्ढियै दस्सी ओड़ेआ कि जेह्ड़ा कोई पिच्छें ऐ जां डाउन ट्रॉडन ऐ, उसी चुक्कने दा जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् सारें बीड़ा चुक्कना चाहिदा। साढ़े कन्नै सुभाष ब्राह्मण होर जुड़े दे न, लिखा दे न, "Great idea work when you get up and put in the work. Well done by both of you, sir." तो सुभाष ब्राह्मण होर, में दस्सी ओड़ां कि एह् बहुत इंटलैक्चुअल पर्सनैलिटी न साढ़े जम्मू कश्मीर दियां। बहुत अच्छे आर्टिस्ट न, बड़े अच्छे राइटर न, और इक एह् शो चलांदे, जि'यां एह् शो ऐ, इ'यां गै चलांदे, एक मुलाकात। और में बी ओह्दे परा गै इंस्पायर होइयै शुरू कीता, तो मेरे सोर्स ऑफ इंस्पिरेशन बी हैन सुभाष ब्राह्मण होर। तो में इ'नेंगी बी नमस्कार करना और एह् तुसेंगी नमस्कार करा करदे। ओह्दे बाद साढ़े कन्नै राकेश थापा जी जुड़े दे रेह्, इ'नें बी इं'दा कमेंट दस्सी ओड़ने आं, एह् बी थोह्ड़ी तारीफ करा दे न साढ़ी गै। तो साढ़े कन्नै 100 दे करीब-करीब लोक जुड़े दे रेह् इस शो च। में सारे दर्शकें दा, सारें दा तहे दिल कन्नै में शुक्रिया अदा करना और अनिरुद्ध हुंदा खासकर शुक्रिया में अदा करना कि उ'नें अज्ज अपना कीमती समें कड्ढेआ और साढ़े कन्नै इत्थै शिरकत कीती। अजें मेरा मन हा कि इं'दे कन्नै होर बी गल्लां करदे और होर बी इं'दे बारे च जानदे अस, पर मौका कुतै लग्गेआ तां फिर इ'नें कुतै अस अपने स्टूडियो च इनवाइट करगे। अनिरुद्ध जी, अज्ज तुस अपना डोगरी चैनल दे स्टूडियो च लाइव आए, तुसें इन्नियां इंस्पिरेशनल छोटा जेहा मैसेज। बिल्कुल, बिल्कुल, तुस मैसेज देई सकदे। हां जी, हां जी, में एह् आखना चाह्न्नां कि सवेरे उट्ठने आह्ली गल्ल मेरी अधूरी रेही। में सारे साथियें गी अपील करना चाह्न्नां कि सवेरे जल्दी जरूर उट्ठो, सवेरे योगा जरूर करो, अपनी डाइट उप्पर कंट्रोल रक्खो, सवेरे दा ब्रेकफास्ट टाइमली लैओ, 8 बजे कोला पैह्लें। दपैह्रीं आह्ला खाना स्किप नेईं करो, रातीं आह्ला जेह्ड़ा खाना ऐ, ओह् 8 बजे कोला पैह्लें लैओ, और योग जरूर करो, रातीं 10 बजे कोला पैह्लें जरूर सौओ। और इसी IT, information technology दा पॉजिटिव यूज करो, एह्दा नेगेटिव यूज मत करो। और एह् जेह्ड़ियां महामारियां आवा दियां, एह्दे कन्नै लड़ने दा इकमात्र जरिया अपने दिनचर्या च बिल्कुल डिसिप्लिन च आई जाओ। और गलत तरीके कन्नै रातीं 1-1 बजे तक, मतलब, जेह्ड़े खान पीन च बिजी रौंह्दे जां गलत दिनचर्या जेह्ड़ी ऐ, उसी अवॉइड करो, क्योंकि अगर इक इंसान स्वस्थ होग, उ'ऐ स्वस्थ राष्ट्र दा निर्माण करी सकदा। अपने स्वस्थ उप्पर और अपने चिंतन उप्पर, अपना पढ़ाई जरूर, अध्ययन जरूर करो। में इन्ना आखना चाह्न्नां दविंदर जी, और ज्यादा अस केह् आखी सकने आं, अपना अपना हर आदमी अपनी जगह इंटलैक्चुअल और हर आदमी ने अपनी जगह बड़ी स्ट्रगल कीती दी। कुसै बी इंसान ने घट्ट स्ट्रगल नेईं कीती दी होनी। क्हानियां अपनियां अपनियां अलग अलग न, लेकिन स्ट्रगल सभनें कीती दी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। चलो, एह् तुसें बड़ा अच्छा कीता कि तुसें एह् संदेश जेह्ड़ा देई ओड़ेआ, नेईं तां इन्नी जेह्ड़ी कीमती गल्ल ऐ, रेही जानी ही। तो में आखा दा हा कि तुसें अपना कीमती समें कड्ढेआ, तुस अपना डोगरी चैनल उप्पर आए, एह्दे आस्तै में तुं'दा दिल दी गैह्राइयें कन्नै बड़ा बड़ा मशकूर आं, धन्नवादी आं। और जेह्ड़े बी दर्शक साढ़े कन्नै जुड़े दे रेह्, में उं'दा बी धन्नवादी आं। और में सारें गी बी आखगा कि अच्छी गल्ल तुसेंगी लग्गै कोई तां शेयर जरूर करो, लाइक करो पेज गी, ताकि तुसेंगी नोटिफिकेशंस मिलदियां रौह्न। फ्ही कुसै अच्छी शख्सियत कन्नै फ्ही गल्लबात थुआढ़े कन्नै करगे। उस बेल्लै तक असेंगी तुसें इजाजत देनी ऐ। अनिरुद्ध जी, थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया। और अपना डोगरी चैनल दे सारे दर्शकें गी नमस्कार। इजाजत देओ, जल्दी गै अस कुसै होर अच्छी शख्सियत गी लेइयै थुआढ़े सामनै हाजर होगे। उस बेल्लै तक रब राखा।